कनिया बाप रे लगली चिल्लाए। इनकरा हमरा बैठल देखल ना जाला, तनी से बैठे नहीं तो लगेली चिल्लाए। कनिया अरे बाप रे बाप, का भइल हो? अरे बाप रे मम्मी जी बहुत पेट दुखाता हमर। पेट दुखाता? बहुत पेट दुखाता हमर। रोका इनो घोर के देतानी। वैसे भी कहे आए रनिया कि हमनी के भोज खाए जाए करल सब आदमी के। जाए द हमी या बबुआ खाली चल जाएम सन, तारा खातिर खिचड़ी बना देतनी। ये तो हम अपने पैर पे कुल्हाड़ी मार लेनी, कितना अच्छा जो इतनी भोज खोईती। ए जी है देखी ना का लिखल बा, बीबी के बस में करना है तो 1 मुट्ठी अक्षत 5 लौंग ओम भट स्वाहा मंत्र पढ़ के बीबी के ऊपर फेंक दीजिए तो बीबी बस में हो जाएगी। हाँ? ओम फट स्वाहा बस में कर लेनी। जी देखी ना घर में डेली कलह होता, हमरा में आ मम्मी जी में डेली लड़ाई होता, पटते नहीं खे। सोचा तनी कोनो बाबा से ग्रह नक्षत्र दिखाई, उहे कोनो व्रत बताई हन तो घर में सुख शांति बना रही। बाबा से व्रत के बारे में का पूछे के बा? हम ही बता देता नहीं व्रत जौना के करबू तो घर में शांति बना रही। कौन व्रत? मौन व्रत। हाँ एगो नया गाना आइल बा तो यूट्यूब पर जाई। ए जी खाना में का खाएं? आज सूरज पश्चिम से कैसे उगल? ई हमरा से खाना के बारे में पूछा तारी। आज हमरा फरमाइश पूरा करे के मौका मिलल बा। अब बताओ तनी का के कढ़ाई पनीर, दाल मखनी, पूरी, सेवई, चावल, पापड़ तिलौरी आ भुजियो। जाई जाके बना ली, हमरो ला बना दम। तू नु बनावे ला पूछा तलू ह ना आज हमरा बनावे के मन नहीं के करत, रउए बनावे के पड़ी। सुन ना हो हमार नु पेट गुरगुर करता, एगो काम करतनी खिचड़िए बना देतनी। हाँ ठीक बा, जाई बना ली। बड़का फरमाइश करे। एगो नया गाना आइल बा। माँ जान तो आज का भइल ह? एगो लइका से नु बोयाम फूट गइल हा अचार के, तो ओकर माई ओकरे के इतना मार मरली ह कि उ 4 घंटा से बेचारा रोता। बताओ तो उ माई हिया कि कसाई हिया रे? एगो बोयाम ला लइका के होतना मार देलक। माँ अगर तू ओकरा माई के जगह पर रहतू तो का करतू? का करती? लइका से बढ़ के बोयामे बा। माँ एगो बात बताई, उ लइकवा और कोई ना हम ही बानी, हमरे से बोयाम फूटल। ते बोयाम फोड़ देले? ते बोयाम फोड़ देले? बताओ तो इतना जतन से हम रखले नहीं, हमरा जे सास के जमाना के बोयाम रोलक ते फोड़ देले। हाँ सर आ रहे हैं, रास्ता में ही हैं, 10 मिनट में पहुंच जाएंगे। हाँ हाँ सर आ रहे हैं। पापा झूठ काहे बोलतानी? रउआ घरे बानी तो बोलतानी रास्ता में बानी। अरे बेटा झूठ बोले के पड़ेला, इस जमाने में नु सच्चा आदमी का कोनो वैल्यू नहीं है। कुछ दिन बाद ते जब परीक्षा दे के आवत रहीस तो हम पूछा तनी कि परीक्षा कैसन गइल बा, तो कहत रहीस पापा पूरा लिख देले बानी। तो फिर कैसे हो गइली स? एकरा मतलब ते हमरा से झूठ बोलत रहीस? पापा झूठ बोले के पड़ेला, ई जमाना में सीधा आदमी के कोनो वैल्यू नहीं है। अपना सास के का कइले बारे कि खिसियाल बड़ी? कह तारी कि रउआ बेटी के ना बुलाएम, रखी अपने लगे। जान तरे माई अंधेरा में गईनी उनकर गोड़ दबावे, बस गलती से गोड़ के जगह गर्दन पे हाथ पड़ गई, गर्दन में मुंह चुक गई। हे कनिया छोड़ दो। बबुओ तोरा आज रिजल्ट न आवे लागल? आ गई बात दादी। कौन डिवीजन आइल हो? अच्छा दादी, दादाजी का भी फेल भइल जालन। हाँ एक खाली हो गरलन। और पापा? पपो एक खाली हो गरलन। तू अपन बताओ ना।
तब हम परंपरा निभैले बानी। कैसे? हमहू फेल हो गई बानी। ठीक एगो नया गाना आइल बा। तो यूट्यूब पर जाई और गाना के नाम बा ई बहुत बदमाश हो गइल बा, एकर बियाह क दिया तबे ई सुधरी। हाँ ठीक कहतनी। रोए काहे लगलिस बाबू? हमरा डर लगता काहे डरा गइल बड़? शादी से। शादी से कैसन डर? रउआ लोगन के रोज रोज के लड़ाई देख के डरा गइल बानी। ए जी ली और बेग। एगो बात पूछी? पूछो। अगर हमरा के केहू लेके भाग जाई त रुआ का करब? हट पागल, ई कुल का पूछा तेरू? ना बताई ना। अरे हम तो कहब कि अरे भाई भगा के काहे ले जागा, आराम से ले जा, तारा के केहू रोके थोड़ी आइल बा। जीजा जी राउर व्हाट्सएप पर एगो नंबर भेजले बानी, 239 के रिचार्ज कर दी ना। अरे वाह, हमरा से बात करे खातिर नया नंबर ले लहू का? ना जी, उ त हमार बॉयफ्रेंड के नंबर है। जीजा जी के का हो गई, फोनो काट दिलन। बॉयफ्रेंड के नंबर रिचार्ज करें, घंटा ना करें।